जलाल खान, जलाल खान। सरकार खुदा जे वास्ते मुझी मदद कयो। मुझो पुट सख्त बीमार है। हितां जा डॉक्टर चवन था हिन जे गुर्दन में पथरी है। जो इलाज शहर जे के वडे डॉक्टर का करा न तो मरी भी सके तो सही। त पोए मां छा कयास? सरकार तव्हां जा हथ निगाह खुदा जे वास्ते मुझी कुछ मदद कयो। मां बच्चे के खणाए वञा शहर। आशू जेकर तूं शहर बीते तो पोए असां जो ज़मीन के संभाली दो? सरकार सॼी ज़िंदगी लाइ तो कोन थो वञा। मुंहिंजे पुट जे हयाती के खतरो आहे। तव्हां जे हयातनि खां वधीक मूंखे पंहिंजी ज़मीन प्यारी आहे। तूं शहर कोन वेंदे। इहो मुंहिंजो हुक्म आहे। नथो मञा तुंहिंजे हुकुम खे जंहिंजे मञण सां मुंहिंजे पुट जी हयाती ख़तम थिए। नथो मञा मां उन हुकुम खे जंहिंजे मञण सां मुंहिंजी सॼी ज़िंदगी आज़ाद बणिजी वञे। सागनी कदम ते वापसि अचां। बुद्धि कोन रेस छाजी दमदार ही असांजा बोरियत आहे न। हिननि जो मसलो बाबा असां न हल कंदासीं त ॿियो केरु कंदो? आशम बाबा तुंहिंजे पुट जी जिंद मां अची कंदुसि। आशम बाबा मूंखे ॾे। कमदार ही ॾाढो गरम आहे बाबा, हिनखे खेॾारीसि।
माइटियूं आज़माए ॾिठियूंसीं, सॻियूं भाइपियूं आज़माए ॾिठियूंसीं, मुसीबत में को यार हमदर्द कोन्हे, पकियूं दोस्तियूं आज़माए ॾिठियूंसीं। Ramsen, Buddhist. जलाल खान, जलाल खान। मुझो पुट जेरो आ, मुझो पुट जेरो आ, मुझो पुट जेरो आ, मुझो पुट जेरो आ, जलाल खान बेटा, जलाल खान बेटा, बची वञो, परे थी वञो मूंखां, तव्हां सां मुंहिंजो वास्तो कोन्हे। मुंहिंजो पुट जेरो आ। चाचा, चाचा। सर्फ निकतो आ ॾिस के कम जो ई कोने को कपड़ा धो त झग करे ई कोन तो भई थान जो साबुण जेको आ उहो वट कभी थान साफ त नथा थियन सागा थान ते चुटा लगा पिया आहिनि केड़ो सर्फ निकतो आ केड़ो साबुण निकतो आ समझ में गाल कान थी अचे ऐं बाथरूम धोण जो कोने छा चंदा त सड़ी आ हाट पाट ला छा चवन हाँ। उहो सुठो कोन निकतो हाणे गणती न कयो हाणे गणती न कयो ॾिसो था न हे जेको सिस्टम आहे हे अलमदीना केमिकल रेशम जमाली मरूम जी गिटीअ में हिकिड़ो दुकान खोलियो आहे उते सॼो सामान आहे कहिड़ो कहिड़ो तव्हांखे ॿुधायां थो ॿुधियो हैंड वॉश अथव हथनि साफ़ करण जे लाइ हारपिक अथव गेंडी साफ़ कबी सूप अथव बाथरूम साफ़ कबो फिनाइल आहे हाई क्वालिटी फिनाइल फर्श साफ़ कयो हा मतिलबु ॿूथ खे त रोड जी वञेव न सिर्फ़ु फर्श खे साफ़ करण लाइ हाई फाई फिनाइल आहे बाबा क्वालिटी नॉर्मल क्वालिटी वारी बि अथव कपिड़नि में थाम में शीशनि खे धोअण लाइ शाहीन अथव वाई नई शइ आहे हा शाहीन जे नाले सां सर्फ गोल्ड अथव सर्फ सिल्वर आहे ब्लीच आहे लेमन मिक्स आहे सम्झो था न अछनि कपिड़नि जा दाग लाहींदो ब्लीच
लेमन मैक्स डिश वॉश जेको इहो त फार्म आहे साफ़ करे ला तमामु सस्तो रेट भली शइ आई अथव वठे सघी थी दादा ॿुधायां अदा दोस्तो मुंहिंजा भाइर मूंखे ख़बर आयो वठी त कोन आई असां वठ न लालू खां पैसा त वठी था दोस्तो एड्रेस ही नंबर नोट कंदा एड्रेस आहे रेसमंग जमाली मरोबारी घिटी जगह सिनेमा चौक दा दुकान खोलियो आहे जंहिंमें इहो घर जो सॼो सामान मिलो सर्फ साबुण हे हो ॿियो सभु कुझु मिले थो इहे नंबर त 03138562 सिंधीअ में ॿुधायांव 3838562 सस्तो ॿुधाईंदे हा शहर खां सस्तो हा सॼे शहर खां सस्तो रियायत में हा हा सही आहे सुभाणे वञी वठी अचिजांइ सुभाणे मां वठी थो अचां पहिरियों मां पंहिंजे कुराड़ियुनि खे कपिड़ा धोअण पोइ तव्हां ॾिजो ठीकु आहे वठी सजावल ओ सजावल छा ॻाल्हि आहे सवेल खां हेठी गुम लॻो पई सुन जलाल खान जो ज़ुल्म माल है कॾहिं पेट भरबो ॾिठो ई कोन त हाशिम सां छा थी वियो हा सजावल त पोइ मां वञा भली सजावल कॾहिं तो मोकिली चाचे खे असांजे घर तमामु जल्द तूफान तो अचे अज़ाब जो तूफान तो अचे जलाल खान जो तूफान तो अचे पर तो मुझो पुट हमसो तो कोन ॾिठो तूफान में गुम थी वियो मुझो पुट हमसो किथे या खुदा पांची पनाह में रखजे अस्सलाम वालेकुम गुलाम हसन पुत्र पुत्र छा थियो थी सब समझा तो बाहर कोन आयो जॾहिं खां कूंज काची वई आहे तॾहिं खां साह खे सुकून कोन छॾे ॾे पुट गुलाम हुसैन इहे ख्वाब ॾिसण छो त असां मिसकीन हारी माण्हू
उन्हनि अमीरनि जा ताबेदार बणिजी सघूं था, पर यार ॻीचीअ जा हार कॾहिं बि न। थोरो सोच पुट, कुझु सोच। चाचा साईं वो केतिरो फ़र्क़ु आहे, पर ख़ुदा जी नज़र में सभु हिकु जहिड़ा ई आहिनि। इहा तुंहिंजी सोच आहे, रईस जी न। मूंखे पंहिंजी ज़िंदगीअ जो को बि फिक्र न आहे। रही डपु इहो अथमि त किथे तूं रईस जे कहर जो निशानो न बणिजी वञे। तूं ई ॿुधाए चाचा, काॾे कंहिं हिन दिलि खे जेका खूंज सां मिलण लाइ मजबूर थी करे, काॾे कंहिं हिन जिस्म में समायल रूह खे जेको खूंज सां मिलण लाइ तड़पे थो। चाचा चाचा मां खूंज खां बग़ैर अधूरो आहियां। मुंहिंजो चवणु नथो अचे पुट, पर मुंहिंजी हिकु ॻाल्हि यादि रखजांइ, तोखे इहा मोहबत ॾाढी महांगी पवंदी। ऐं मुंहिंजा परवरदिगार, असां झांगड़नि जे झुपड़ जी तोखे पारत आहे, तोखे पारत। अस्सलाम वालेकुम किबला साईं। घणी चमचागिरी न कर। ॾिसण जा त केॾा सफ़ा जहिड़ा आहियो, पर आहियो त वॾा शैतान। का ख़ता थी आया किबला साईं? खता जा पुट, पेरनि खां वठी मथे जी चोटीअ ताईं सॼो गुनाहगार लॻो पियो आहीं। अञा पुछी थो त मूंखां का खता थी आहे? किबला मूं जो मतिलबु न सम्झो। सभु ॼाण रखंदे एतिरो अणॼाण थी शरू? अरे असांजे सतनि पिढ़नि खां वठी असांजे ॻोठ जे न्याणियुनि ॾांहुं कंहिं बि बुरी नज़र सां न आहे ॾिठो। ऐं इहो तो वारो खाटू पुट सावण जी चोरीअ सां सरेआम कचहरियूं थो करे। किबला सिजावल ईअं नथो करे। ख़ामोश! शक्ति न कढाई। अरे रे सवडे के कुड़ो थजी। न कमदार, मां कूड़ कोन थो चवां। शेरू, ॻाल्हि ॿुध। जेकर पुट जी हयाती बचाइण चाहीं थो त रातो रात ॻोठ मां लॾो खई वञो वञ। ऐं हा, वरी जेकर ॻोठ ॾांहुं कंत पेरा ॾिठो अथई त जीअं सम्झी थो। किबला पर असांजी ज़मीन ज़मीन प्यारी अथई या पुट? हले था त कयां न पुछड़ो। हल। वाह सरकार, वाह वाह जो दलील के शेरों के। हमजा, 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 हमजा बेटे, हमजा, हमजा बेटे, हमजा, हमजा, हमजा। पुट जल्दी तैयार थी, अॼु कंहिं ज़रूरी कम सां हलणो आहे। पर बाबा पाण मोटंदासीं कॾहिं? जल्दी मोटंदासीं पुट। माइटनि ॾे था हलूं, कोई जंग ते न जो तूं डिॼी थो। न बाबा, मूं ईअं कॾहिं चयो? बाबा तव्हांखे त ख़बर आहे न। हा बाबा हा, 2 ॾींहंनि लाइ था हलूं, जल्दी मोटींदासीं। ठीकु आहे बाबा। अकबर
हिडकी छो लगंदी आ? या त मेम साहब तकड़े गिरा खाइण सां या को वरी दिल वारो यादि कंदो आहे। तकड़े गिरह सां हिडकी लगे त पाणी पीजे ऐं जेकॾहिं को यादि करे त पोइ छा कजे? त पोइ उन माण्हू जो नालो वठिजे त हिडकी पाणी ख़तम। अच्छा अकबर तूं ड्राइवर खे चओ त गाॾी हींअर जो हींअर तयारु करे ऐं ॻोठी वेंदसि। पर मेम साहब तव्हांजा इम्तिहान त मथे हफ़्ते खां शुरू थियण वारा। सवाल न कर, जीअं चए थो मैं ईअं कर। जेको हुकुम अव्हांजो। दिल टूट पोसीड़े तू छोड़ हलिया वेसी तू यार फांसी आओ खुदा जो कसम अॻे वारो दौर भलो माण्हू वॉशरूम मां थींदो त मिटीअ जा हथ मले हथ साफ़ करे छॾींदो ऐं जेका तो थावनि खे जेका छा हूंदी जेका बाहि ॿरंदी उनजी खाक सां धोईंदा हुआसीं त अच्छा थी वेंदा। हाँ जी थावन जो साबुण इन हथ धोण जो वाला कड़ा निकरी पिया हैंड वॉश जो तो फर्श धोण लाइ बि सही कपड़न धोण लाइ बि असां त वठी वठी थकिजी पिया रिश्वत मिले कोन थी पगार मां पूरी कोन थी थिए रोज़ मां डंडो खयो वेठी आहे त मूंखे इहे सभु खपनि हाणे अहिड़ियूं शयूं सस्तियूं मिलंदियूं किथां मूंखे त ॻाल्हि सम्झ नथी ख़ुदकुशी करे छॾिया साहब हाणे तुंहिंजो मसलो हल थी वियो आहे। कीअं मसलो हल थी वियो हिन महिल डंडो खयो मूं वारी घर में वेठी आहे त मूंखे इहे शयूं आणे ॾे हाणे ते अलाए कहिड़ी कहिड़ियूं वॾियूं शयूं निकितियूं आहिनि क्रीम पाउडर इहे फर्श धोइण वारियूं दवायूं हे घणो की निकितो आहे वरी वॾियूं बोतलूं भरियूं हे ॾिस न हे ॾिस वाह वाह मतलब ये सब खुलियल आयो आहे हा वाह वाह माना हे सस्तो सामान साईं अलमदीना केमिकल हिते खुलियल हैंड वॉश डिश वॉश हार्पिक ब्लीच फनाइल सर्फ ऐं सूप राब्ते लाइ 03138562 बाबा ओ बाबा साथू बाबा खैर त आहे बाबा जे मां तव्हांखे 10 रुपया फाइदे ॾियां तव्हां ख़ुशि थींदो? हा छो न ख़ुशि थींदुसि त पोइ बाबा तव्हांखे 10 रुपया फ़ाइदो थी वियो इहो वरी कीअं उहो ईअं जो बाबा तव्हां मूंसां वाइदो कयो हुयो त जे मां इम्तिहान में पास थियुसि तव्हां मूंखे 10 रुपया ॾींदो सो मां त इम्तिहान में फेल थी आहियां। अच्छा तूं इम्तिहान में फेल थियो आहीं तो बाबा कसम सां मां सॼी क्लास में पहिरियों नंबर आयो आहियां। सच को चवी हा बाबा शुक्र है मुंहिंजा मालिक बाबा अदा गुलाब सेन किथे आहे? हाणे करे ॿाहिरि निकिरी वियो पुटु मूंखे सभु ख़बर आहे त हू किथे हूंदो। ड्राइवर गाड़ी जल मुझे पर्स किरी पियो आहे। गुलाम हुसैन कुंजे तू जी जनाब कुंजे तू खुश त आहीं केतरी खुश आहियां तुंहिंजे साम्हूं आहियां। बहरहाल 1 बजे न बाग में अचिजांइ मिलण। ठीक है खुदा हाफिज़।
बाबा जानी। वालेकुम सलाम दी। न खत न फोन, इहे बस अचानक हली आई आई। बस बाबा जानी अवां जी सिक लगी सोने करे हली आयस। ॾाढो सुठो कयो। तव्हां हली आराम कयो, बाक़ी कचहरी पोइ कंदासीं। ठीकु आहे न बाबा? तव्हां हलो। मैं केड़े हाल में हूंदे मुझे सजा हलासी तुझी पार तुझे। अदी ओ दी हल कदा न माला तो शरीर ने लगे तो बोड़ी थी वही। हां छा जो अदा सुखिया बुख काटे काटे असन मोह मुबारक पिपुर जे सुकल पन जड़ो थिया नालो वरी चुंडे रखियो सन सुखियो कान जन रोज रोज कुकड़े बिरयानी उड़ा खरायो। हां पवनी कमाए वनी खा कमाण जे लाइ इहे था चओ जन बब्बे शादियूं कराए तो। बाबा आखिर तव्हां मूंखे ॿुधायो छो नथा त असां पंहिंजो अबाणो ॻोठु छॾे हिते छो आया आहियूं जॾहिं त ॻोठ में पंहिंजी ज़मीन बि आहे। ज़मीन मूं विकिणी छॾी आहे। पर छो? अॼु 5 ॾींहं आहे तुंहिंजे सुवालनि जा जवाब ॾेई ॾेई मां थकिजी पियो आहियां। जेसि ताईं मूंखे पंहिंजे असुल सवाल जो जवाब न मिलंदो मां ख़ामोश न रहंदसि। त पोइ ॿुध अबाण आंगण तो छॾाया आहिनि। इहो ज़हर जो ढुक मूं तुंहिंजी हयाती बचाइण लाइ भरियो आहे। मुंहिंजी हयाती बचाइण जे लाइ केरु मारींदो मूंखे? सजावल एतिरो कमज़ोर न आहे बाबा साईं। हूअं बि मां सम्झी वियो आहियां त रईस असांखे पंहिंजे ॻोठ मां लॾायो छो। जे सम्झी वियो आहीं त पोइ पुट मुड़ी वञ। न बाबा साईं न, मां यार जो मयारी हरगिज़ न थींदुसि। मां सुणीअ सां ज़रूरु मिलंदुसि। मूंखे माफ़ कजांइ गुलाम हुसैन तोखे मुंहिंजो इंतज़ारु करिणो पियो न। इन इंतज़ार जो कहिड़ो कमु जेको महबूब जी थी ख़तम थिए। मूंखे अलाए छो ईअं लॻे थो ॼण तूं मुंहिंजे नसीब में न आहीं। केरु थो चवे गुलाम हुसैन त मां तुंहिंजे नसीब में न आहियां? तूं मुंहिंजो मुक़दर आहीं ऐं मां तुंहिंजो नसीब। चङो गुलाम हुसैन हाणे मां हलां थी, काफ़ी टाइम थी वियो। ठीकु आहे। पर बि कुझु मां तोखे घर ताईं छॾे अचां। कुझु हाणे तूं भली हल, वरी सुभाणे मिलंदा। ठीकु आहे?
बहादुर खान न बहादुर खान न हिनखे एतिरो आसान मौत न मारबो हिन असांजी इज़त में हथ विझियो आहिनि हिनखे तड़पाए तड़पाए मारींदासीं तुंहिंजी एॾी जुरत जो असांजी इज़त में अखियूं विझंदई बाकी कम झंडे खान जो अलमदीना केमिकल शॉप हिते खुलियल हैंड वॉश डिश वॉश हार्पिक ब्लीच फिनाइल सर्फ ऐं स्वीप दस्तियाब आहिनि हैंड वॉश 120 रुपया किलो हार्पिक 140 रुपया किलो स्वीप 80 रुपया किलो फिनाइल हाई क्वालिटी जो 120 रुपया किलो फिनाइल नॉर्मल क्वालिटी 90 रुपया किलो शाहीन कपड़नि ऐं थावनि ऐं शीशनि खे साफ़ करण लाइ 80 रुपया किलो सर्फ गोल्डन 150 रुपया किलो सर्फ सिल्वर 120 रुपया किलो ब्लीच अछनि कपड़नि जा दाग साफ़ करण लाइ 80 रुपया किलो लेमन मिक्स थावनि साफ़ करण लाइ 120 रुपया किलो हफ़्ते जे लाइ नंबर नोट करना 0313 8562 682 सॼी राति मारींदे मारींदे मुंहिंजे हिननि हथनि में लुकूं बची वियो
साहब इंस्पेक्टर साहब रेस बहादुर खान मुझे पी के मारे चले गए। रेस बहादुर खान तुझे पी के मारे छॾियो त पोइ मां छा कयां? हल अरे हलिया हलिया मिल जे पंहिंजे सोट सां अच केड़ी हरी वो है ना गुलाम हुसैन वो है ना पुलिस का भजी हुआ हा दा बेचारे जो घर ही तो भाजियो दाद में तो पे क्या है केड़ो दा चोरी करने में रेस ले घर मां सब ॼणा थी कि गुलाम सिंह केड़ी चोरी करण वियो
केना इंदो जॉन वक्त जी जालिम तलवार सा सखी दिल वो वजूद आया चीज करग में बदले जी छापो त पोइ अॼु खां पोइ हिन ज़माने में जींदड़ ज़ालिमनि जे ख़िलाफ़ जिहाद कंदासीं अहिड़ो जिहाद कंदासीं जो हक़ ऐं सच जो नारो खणण ते ज़ालिम समाज मजबूर थी पवंदो केरु आहीं तूं आशिक कंहिंजो तुंहिंजो छॾ मुंहिंजी माउ खे एतिरा ॾींहं काॾे हलियो वें ॿुधायां थो बाबा ॿुधायां थो केरु पंहिंजे ॻोठ में चोर वांगुरु ईंदो आहे हाणे ईअं अचणो पवंदो छो त रईस खे असांजी मोहबत जी ख़बर पइजी वई आहे तॾहिं त असांखे हिन ॻोठ मां लॾाए छॾियो अथई छा इहे सभु मुए कमदा जा कम अथई बसि सुनी ख़ुदा खां इहा दुआ घुर त पंहिंजे हिन प्यार जे पंध में असांजूं राहूं अलॻि न करियूं सदके वञाई साला मुरीद थिया मूंखे कीअं यादि कयो अथई अचां पियो शाला मुरीद थियाई तो मां इहा उमेद नहीं मुंहिंजी उमेदुनि खे पाणी में लोढ़े छॾियई शाला मुरीद न थियाई